तो सांप वाले आए हमर गाँव मा, नोनी बाबू देखे ला होगा। ए सांप। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। कैसे हैं आप? मैं तो अच्छा हूँ, आप भी अच्छा होंगे। और आज का ब्लॉग यहीं से स्टार्ट करते हैं। अभी हम लोग कर रहे थे पेपर कंप्लीट, जो कि इतना कर लिया हूँ, सात-आठ ठो पेपर कंप्लीट कर लिया हूँ मैं। और अभी एक ठो बस बचा है अभी, तो वो कल तक सुबह हो जाएगा, तो उसको भी कर लेंगे कल। फिर हो जाएंगे अपन फुर्सत, इससे छुटकारा मिल जाएगा लिखने पढ़ने से। और फिर एक अच्छा ट्रिप का प्लानिंग कर रहे हैं हम लोग, तो उसको पूरा वीडियो देखते रहिएगा, वो पता चल जाएगा। आज शायद, आज हो सकता है आज रिवील कर दें आपके सामने। 2-3 दिन में अपन निकल जाएंगे कहीं घूमने के लिए, तो आगे का वीडियो मिस मत करना, क्योंकि ज़बरदस्त ज़बरदस्त जगह जाने वाला है और अच्छा अच्छा वीडियो आपको देखने को मिलेगा। तो पूरा वीडियो में बने रहिए और देखते रहिए। चलो बाहर चलते हैं, बाहर का नज़ारा देखते हैं अभी। ये पार तो बिक्कट घाम हुए हे, चकचक ले आहत देख सकते हो, एकदम तुरंत अंदर घुसे लगही मोला तो। वो अभी बजैया है 8 और मोर ब्लॉग आने वाला है, और तुमन देखो और मजा लो ब्लॉग के। तब तक महू देखथो, महू मजा लेथो। बे निकल, कोई जरूरत नहीं थी, चल। तो सांप वाले आए हमर गाँव मा, नोनी बाबू देखे ला होगा। ए, सांप वाला आए हमर गाँव। देख बाबा, कैसे करत हे मोरे डहान हाथ भी। दोबारा नहीं दिखने का अपने घर में। तो चलो गाइस, नहा खोर के तैयार हो गए खा पी के। अब चलथन, बैग उठाथन और निकल पड़थन अपन सफर में। तो यहाँ पे देख सकते हो गणेश बने चालू हो गए हैं। तो गाइस, अभी हमन पहुँच गए नर्सरी, अपन मन क्लास से वापस हो गए हैं और अपन मन जाबो अभी नर्सरी में, अंदर घुसथन। तो अभी अपन मन झूलबो झूलना में, जो भोंगरा हो गए बीच हा। यहाँ के नर्सरी में पूरा आंवला पेड़ हेवे लगे हुए हैं। सीजन में पूरा आंवला आंवला फरे रहथे, खूब खाए ल मिलथे यहाँ। और रवि भाई एती झूलत हे, झूलना झूलना रे झूल, कदम के फूल में झूलहूँ एला। अभी अपन मन ह टास्क लेने वाला है, रवि अउ मैं पेड़ में चढ़ने वाला हन। अब देखथन कोन ह पहली चढ़ पाथे। पहली मैं ह डेमो दिखाहूँ रवि ला, ओकर बाद रवि चढ़ के दिखाही। ये अपन धर्मू भाई जात हे, काफी एक्सपर्ट है ये पेड़ चढ़ने में। देखते हैं आज कैसा अपना ये प्रदर्शन करते हैं। ये देखो, अरे वाह, काफी शानदार। वाह यार, आपको तो इनाम मिलना चाहिए। नोनी बाबू देखे ला होगा, दाई दीदी देखे ला होगा। सांप के खेला देखो। आज तो नर्सरी में बहुत मजा आ गे, बहुत नाचेन, बहुत कूदेन, बहुत एंजॉय करेन। अब जाथन अपन मन घर, घरे में मिलथन आप मन ला। अपन तो घर पहुंच गए ना, अब अपन तैयार होथन, मुंह कान धोथन, फिर आपसे मिलथन। करहूँ लंच, जेमे हे भांटा कुला। तो भांटा कुला तो मैं खाऊँ नहीं, ओकर रसा रसा भर ला खाहूँ। अउ खाए के बाद अपन मन एडिटिंग करबो थोड़ा से शॉर्ट वीडियो के लिए। तो एकर बाद अपन मन मिलबो आप मन ला। तो अभी वीडियो ला रखथन। वो काम फिनिश हो गए हे, अब बस सफाई बस करना है, पोंछना है एमन ला और एमन में ज्वाइन भर भरही। तो गुड इवनिंग गाइस, आज हरे मंगलवार और हमर गांव के बाजार और हमन जात हन गुपचुप खाए बर बाजार कोती दोनों कोई। अरे हमर गांव के बाजार जो कचकच ले भीड़ है अभी। तो हमन खाने वाले ना दे गुपचुप वाला कर, लेकिन बहुत भीड़ लगत है हाथ कचकच ले। कैंसिल भी हो सकथे आज खाना। तो गाइस, अभी बज गए हैं शाम के 7 और अभी अपन मन करबो अभी पेपर ला कंप्लीट। आज एक ठो पेपर बच गए हे तेला। चलो अंदर चलथन। ए डाहन टाइल्स के काम भी पूरा हो गए हे, फिनिश हो गए आज। ऊपर पेपर कंप्लीट करथन। और आज के वीडियो आप ला कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। और ये वीडियो ला यहीं पे समाप्त करथन और मिलबो कल नेक्स्ट ब्लॉग के साथ तगड़ा वाला। तो thank you for watching, bye.